नासरीन, बरसात रहमत जे बदिरां ज़हमत बणिजी वई आहे। कुनरी तालुक़े जा केतिराई ॻोठ पाणी हेठि अची विया आहिनि। चूंडियल नुमाइंदनि समेत सरकारी मशीनरी बि गुम आहे, जॾहिं त रहवासी पंहिंजी मदद पाण तहत लॾपलाण करे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं वञण ते मजबूर आहिनि। उन हवाले सां ॾिसूं था कुनरी मां SS न्यूज़ जे रिपोर्टर अनवर मेमण जी हीअ रिपोर्ट। जी बिल्कुल, बरसात जेका रहमत की जगह ते इन वक्त ज़हमत बणिजी चुकी है। कुनरी जा जेके मुख़्तलिफ़ यूसियूं आहिनि उहे इन वक्त पानी जे हेठि आयल आहिनि। यूनियन काउंसिल जेको आहे शाख दड़ेलो में इन वक्त असां मौजूद आहियूं, जिते ॻोठ जेके आहिनि उहे पानी जे हेठि अची विया आहिनि। हिते कुझु ॻोठाणा बि असां सां गॾु मौजूद आहिनि। उन्हनि खां बि पुछंदासीं त उहे हिन वक्त कहिड़ी हालतुनि में हिते मौजूद आहिनि ऐं केतिरा ॻोठ वारा हिते रही चुका आहिनि, केतिरा हितां नक़ल मकानी करे चुका आहिनि या हितां लॾे विया आहिनि। अचो त ॻोठ वारनि सां ॻाल्हि ॿोल कयूं, उन्हनि जो छा चवणु आहे। यूसी शाख दड़ेलो में तक़रीबन 10 खां 15 ॻोठ जेके आहिनि मुकमल तौर तबाह थी चुका आहिनि। पाणी जे हवाले सां बारिश तबाही मचाए छॾी आहे ऐं घर वग़ैरह तबाह थी विया आहिनि ऐं जेके हिते को बि इंतिज़ामिया जे तरफ़ां को मदद जे लाइ तयारु कोन्हे ऐं पंहिंजी पाण मदद कंदे जेके रोडनि ते अची निकिता आहिनि, कुझु पंहिंजे शहरनि में विया आहिनि। मुख़्तलिफ़ ॻोठ आहिनि जेके पाणी जी लपेट में आहिनि अञा ताईं, ऐं को बि सार संभाल अञा ताईं को लथो कोन्हे। हिते कई ॻोठ आहिनि, हिकिड़ो न ॻोठ जलण, हिते कई ॻोठ आहिनि, रिंदनि जा आहिनि, चांडियुनि जा आहिनि, कोलियुनि जा आहिनि, भिलनि, जेको बि घर आहिनि सभु किरी विया आहिनि। माण्हू टोटल लता खां निकिरी भॼी विया आहिनि। जेको बि फ़सुलु हो माण्हुनि जो टोटल पाणी हेठि अची वियो। पाण पंहिंजी मदद पिया कनि। हिते को बि अञा तक मदद करण लाइ को बि अञा तयारु न आहे। फ़सुल हिते सभु तबाह थी विया आहिनि, घर तबाह थी विया आहिनि। अपील थी कजे मुरादरी शाह खे, कई हिते ॻोठ ख़तमु थी विया आहिनि, तबाह थी विया आहिनि। फ़सुल 5-6 फुट पाणी बीठो आहे, केर बि असांजी मदद कोन थो करे। असीं पाण मदद करूं पिया। साईं, असीं यूसी शाख दड़ेलो में बीठा आहियूं, जिते असांजा ॻोठ मुतासिर थिया आहिनि पाणी जंहिंमें बरसाति जे करे, जंहिंमां पाणी आया आहिनि। इलाही ॻोठ जेके पाणी हेठि आहिनि, जंहिंजी पंहिंजी मदद पाण पिया कनि। को बि हुकूमत मां माना कोई बि सरकारी इदारे मां को बि असां वटि मददगार न आयो आहे। जी बिल्कुल, हिते इलाइक़ा मकीननि जा मां ॻाल्हि ॿुधी, हिननि जो चवणु आहे त हिते जेको को बि चूंडियल नुमाइंदो अञा ताईं हिते लड़ी न आयो, ना ई का सरकारी मशीनरी हिते आई आहे। जी DC साहब तरफ़ां जेको आहे कुनरी जे इलाइक़े खे या कुनरी शहर खे त जेके 3 लख रुपया ॾिना आहिनि, जंहिंमां सिर्फ़ु शहर मां पाणी कढियो वञे। जेके मुख़्तलिफ़ यूसियूं आहिनि, जेके मुख़्तलिफ़ इलाइक़ा आहिनि कुनरी जा, उहे अञा ताईं पाणी जे हेठि ॿुॾल आहिनि ऐं उते जेके माण्हू आहिनि लॾ पढ़ण करे हितां वञी रहिया आहिनि। ऐं हिते जो जेको फ़सुलु आहे उन्हनि जो बि काफ़ी नुक़सानु थी चुको आहे, लेकिन सरकारी मशीनरी हिते नज़र न पई अचे। कैमरामैन टीम सां गॾु अनवर हुसैन मेमण, SS न्यूज़ कुनरी। नासरीन, वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।